कला हे, कलाकार हे, गीत के बहार हे, साज हे संगीत के, सुर के संसार हे। इही आखर संग आप जम्मो संगवारी मन ला नेमीचंद साहू के नमस्कार हे। संगवारी हो, कार्यक्रम मोर भुइयां में क्रम हमर संस्कृति, हमर कलाकार में, हमर स्टूडियो में हमन आमंत्रित करे हन छत्तीसगढ़ के प्रख्यात लोक गायिका श्रीमती जयंती यादव जी ला। जयंती यादव जी हा बड़ जुन्ना कलाकार ए, अभी लगभग वो हा 80 बछर के हवय। जयंती यादव जी हा जब हमर आकाशवाणी में आज आइस हे, तब हमर आकाशवाणी के गलियारा में हमर प्रख्यात लोक गीतकार, नाचा कलाकार, सब मन के फोटो लगे हे। ओमे दाऊ दुलार सिंह मंदरा जी अउ खुमान साव के फोटो घलो लगे हे। वो मन ला प्रणाम करत हुए वो मन हा हमर स्टूडियो के अंदर प्रवेश करिस हे अउ वो मन ला याद करत किहिस कि ये मन हा तो मोला मोर पिता बरोबर दुलार करे हे। त हमन हा जयंती यादव जी ले ओकर गीत संगीत के शुरुआत अउ पुरखा के समय में, पुराना समय में कइसे वो मन हा समाज ला गीत संगीत के माध्यम ले एक नवा रद्दा दिखाइस हे, ये सब बारे में बातचीत करबो। त जयंती यादव जी, नमस्कार, राम राम। ये कार्यक्रम में आप मन के स्वागत हे। नमस्कार हे। जयंती जी, हमन हा आपके लोक कला यात्रा के बारे में जानबो, तेकर पहिली ये जान लेतेन, आपके जन्म कहाँ होइस हे, बचपन आप मन के कइसे बीतिस हे, येला हमर श्रोता मन ला बताहू। मोर जन्म डोंगरगढ़ पाथरी गांव रिहिस। मोला तो बही बराबर घूमत रहंव कलाकार मन के साथ में। कोनो कहीं बने लीला हो जाए, गांव में नाचा होय, तिहां जाके गाना गात रहंव। अउ ओ जमाना के गाना रहय, कोई गात रहय ते गाना ला सुन के ना, हाँ। ओला गांव, त मोर मुख में अइसे वो मन ला नीक लगे, जी। त वो मन बार-बार मोला बुलाय, हाँ। वो लइका ल धर के लाबे, वो बड़ा सुंदर गाथे। जी, जी। ये करुमा सुनीला चली आबे गा, करमा में हमला मिला लेबे। ये करमा सुनीला चली आबे गा, करमा में हमला मिला लेबे। नइ दिखे रूख राई, नइ दिखे गाँव गोढ़ा, नइ दिखे रूख राई, नइ दिखे गाँव गोढ़ा, अउ खोजते खोजत चली आबे गा, करमा में हमला मिला लेबे। ये गाना ला सुने, बार-बार बुलाय। अउ वो समय में ज्यादा गांव नी रहय, दुरिहा-दुरिहा गांव रहय, 5 कोस, 6 कोस में एक ठन गांव ह रहय, जंगल, अउ हमन जंगल के बेटी ओमे ह। हाँ। अउ वो समय असने गांव में बड़ा उत्सुक रहय, त कभी कहीं कुछु होय, गांव में कहीं तिहार बार होय, त उहाँ लइका-लइका मन ह सब हाँ, हाँ। नाचा पाल्टी करवाय, त उहाँ मोला ले जाय। बड़ा सुरीली अउ बड़ा ये चुलबुली रहंव मैं। ओ जमाना अइसे रिहिसे, बड़ा 1 रुपया, 2 रुपया में चाउर मिले, साग भाजी हाँ। घलो ओसने। बड़ा महंगाई के जमाना रहय। मोला दे दे, कभी कहीं बासी, गरीबी हालत में मोर माँ बाप मन भी गरीब रहे रिहिसे, ना घर ना दुआर, कहीं भी जाके रहय। जी। दीदी, त आप ला ये गीत संगीत के रुचि आपके परिवार ले मिलिस का? आपके घर में कोन कोन हा गीत संगीत में रुचि लेवत रिहिस हे? मोर माँ रिहिस हे, आय वो ह मोर माँ ह, ओकर कारी नाम रिहिस। हाँ। मोर माँ के। अउ मोर बाबू के नाम रिहिस हे समेलाल आदिवासी गोंड़। अउ ओही बीच में मोला बहुत बाप ह मोर कलाकारी ल देख के बड़ा मोला बाबूजी गांव-गांव में हाँ। तो कोनो धान दे, तो कोनो चाउर दे, तो कोनो 1 रुपया दे, उही ला जोड़ ले बाबूजी हा। हाँ। अउ शाम के रांधे खाए, हाँ, हाँ। रांधे लइका लोग ला खवाए, जी, दाई जी। ह मोर। त आपके माँ कारी जी हा, वो हा, ओकर से आप कोन से गीत सीखे हव? हई रे हाय डूमर खोला, छतिया ला बान मारे तरसथे चोला। गड़गड़ गड़गड़ गाड़ी आई, वो में लगे ताला राजा, वो में लगे ताला। ये संगी जहुरिया ला लेगे मोटर वाला, तोला लेके जाबो रे। भरे रे बजार तोला लेके जाबो रे, तोला मन के सुनाबो रे। भरे रे बजार में तोला मन के सुन, बहुत बहुत ला भुला गे मोर माँ के। हाँ, हाँ, हाँ। बोला बाबूजी हा, लइका मन हा, कभी भी मोला नइ टोकिस गाय बजाय बर, अच्छा। ना नाचे बर। मैं नाचों, मोर बाप ह तबला बजाय, हाँ, हाँ। अउ मैं नाचों, हाँ। अउ गाना गाओं। गाना रहाय दाई के, बड़ा सुंदर सुंदर रहाय। वो बखत लोक संगीत गाना नी रहिसे, यही सब गाना रहिसे। हमर बताते गे हें सबला, हाँ, हाँ। आदो जी ला। हाँ, हाँ। बागे बगीचा दिखेल हरियर, दुरुग वाला नी दिखे बदे हुनरियर मोर झुलतरी। ए मन ला बतात गे हों। अच्छा। पहली पहली जमाना में असने हाँ, हाँ। गाय बजाय ऐसे कहिके। अच्छा। तब एकर मन के ना बड़े बड़े गुरु मन हा हाँ। फेर लिखत गिसे। जी। हाँ। त जयंती यादव जी, ये तो होइस आपके बचपन के बात। त ओकर बाद पढ़ाई लिखाई अउ ओकर बाद के जो जीवन हे, कैसे आप ला बड़े मंच मिलिस, तेला बताहू। गरीब रहिसे। हाँ। बहुत गरीब रहिस, ओमन पढ़ा नहीं सके। एक टाइम के खाना ला कैसे जुड़ो के वो मन खान, हाँ। खवाए अपन बाल बच्चा ला, माता पिता मन हा। वही बीच में फिर मोर बाप हा, हाँ। वो गांव में बड़ा चमत्कारी, का चमत्कार? वाह, कलाकार हे जी, ओकर लइका हा। हाँ, हाँ। आहा हा, कोनो ओला बुलाए, लइका हा बड़ा गाथे बहुत। कोनो दिन लाबे ना, हमर बेटी के बिहाव होही ता, हाँ, हाँ। हमर बेटा के बिहाव होही ता, हाँ, हाँ। ऐसे उछाव में हाँ, हाँ। बाबूजी ला, त ले जे मोला धर धर। त वही बीच में कोई तिहार, जैसे दिवाली तिहार होगे, हाँ। पोरा तिहार होगे, हाँ। हरेली होगे, हाँ। त लइका मन हा कहीं डांस हुआ, हाँ, हाँ। तो वही बीच में हाँ। बाबूजी हा, ये मदराजी दाऊ हा, हाँ। रवेली, हाँ। ओकर गांव, अउ का कथे, ये हा, पाथरी ओकर गांव, हाँ। अउ देवरी ओकर गांव, हाँ। अउ चिचोला ओकर गांव, हाँ, हाँ। बाबूजी के, हाँ। मदराजी दाऊ के, हाँ। त वो हा ना, ओकर गांव ए, हाँ। जंगल के, हाँ। उहू जंगल के, त वो हा साइकिल में वो हा घूमे, उही बीच में बाबूजी हा मोर गाना, मोर नाचा ल देखिस। दाऊ जी, मंदराजी हा। मदराजी दाऊ हा। हाँ। त मोर बाबूजी ल कथे, हाँ। ये हा, ये लइका हा, हाँ। बढ़िया कलाकार हे, हाँ। मगर तोर करा रही, अउ ये हा फेर कोई मतलब नहीं होही, हाँ। समेलाल। हाँ, हाँ। ये बच्चा ला हाँ। ऐसे उड़ान मैं दुहूँ, हाँ, हाँ। ये लइका ला, हाँ। ते उ नाम रही, तुम्हर नाम ला जगाही माता पिता के, अउ सोर रही, जी। अउ हमरो नाम ला ये लइका जगा। चल मोर साथ कहिके नांदगांव लानिस ओला। अच्छा। बाबूजी ला, हाँ। बाबूजी ला टीबी बीमारी रहिस। त तोर इलाज पानी ल मैं करहूँ कहिके हम मन ला दुनों, हाँ। महतारी बाप बेटी लानिस। लाइस तान कन्हारपुरी ले गिस। अउ कन्हारपुरी रवेली में वहाँ रिहिस हल बाबूजी मालगुजार दाऊ जी ए। त मालगुजार ए, त वो बाबूजी अपन बाड़ा में कलाकार मन ला सब बुलाए, रात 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 भर रिहर्सल कर। वो समय नाचा पार्टी नी रिहिस बाबूजी, वो टूरा मन ह नाचे लुगरा पहिन पहिन के। हाँ, हाँ। त मोर नाचा ल देखिस, अउ एक झन रिहिसे माला बाई नाम के लड़की रिहिसे, जी। उहू ला फेर कलाकारी में रुचि रिहिसे, त उहू ल बुला। हाँ। फिदा नाम रिहिसे एक लड़की, हाँ, हाँ। उहू ला रुचि रिहिसे कलाकारी से, हाँ, हाँ। त उहू ल बुलाइस। हाँ। तीन लड़की हो गे। हाँ, हाँ। त बाबूजी हा बड़े जान पार्टी बना लिस। अच्छा। मदराजी दाऊ हा, अउ गांव गांव में, गांव गांव में, हाँ। कोनो भात में मोर कलाकार मन ला भात दे दू भाई, हाँ, हाँ। रिहर्सल करबो, हाँ, हाँ। ऐसे कहिके वो हा दाऊ हा ले जे हमन ला। असने परचे धीरे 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 वो परचे करान लगिस, हाँ। नाचा पार्टी के। जी। बड़ा फेमस हो गे दाऊ जी के ओकर पार्टी हा। हाँ, हाँ। अउ वो समय लड़की नाच में आ हा हा, हाँ। गांव वाले मन अउ दे ये हो जाए, लड़की नाच आए कहिके। हाँ। तब फेर ओकर बाद में फेर हमन ला दाऊ जी हा वही एमे नचाए, ठड़हा नाच, ठड़े नाच कहाए। वो समय हारमोनियम, हाँ। नी रहाय, वही तबला बांधे। तबला अउ, हाँ। अउ एमे कनिहा में, अउ वही चिकारा। अच्छा। चिकारा में हमन ला नचाए, ओमे सुर बांधे। हाँ, हाँ। त उही सुर में हम मन हा गावन अउ नाचन। अउ बाबूजी ह घलो कुछु गाए बजाए? हाँ। का बजाए गाए? बाबूजी ह गाए, वो बहुत अच्छा भजन गाए। फेर ओकर बाद में फेर बाबू फेर पार्टी बनाइस, हाँ। रिंगनी रवेली करके। हाँ, हाँ। पार्टी बनाइस, ऐसे फेमस होइस, ऐसे फेमस होइस। एक गांव में तीन बार, चार बार नाचा होय। अच्छा। एक गांव में हमला जान नी दे, हाँ, हाँ। दाऊ जी ला। अच्छा। अउ वो समय के 1 रुपया, 2 रुपया रहाय, हाँ। पैसा हा। हाँ। बाबूजी ला हमन हा पैसा ल दे देन। अउ टूरी नाच में अउ लड़की डांस में अउ सब पब्लिक दीवाना रहाय, हाँ। वो समय। हाँ। अउ पिक्चर मुक्का फिल्म रहाय, हाँ, हाँ। बोलता फिल्म नी रहाय वो समय, हाँ। हमर जमाना में। तब वो फिल्म ला, पुराना फिल्म, हाँ, हाँ। कौन परदेसी मेरा दिल ले गया, जाते जाते मीठा मीठा गम दे गया। हाँ। ये गाना, हाँ। पिया पिया ना लागे मोर जिया, हाँ। आजा चोरी चोरी। हाँ। ये सब गाना मन ला हमन गान। अच्छा। असने असने फिल्मी गाना में, हाँ। बड़ा रुचि हो गे। हाँ, हाँ। अउ पहले तो मन हा जानो मनो कीरा फाफा बराबर रहाय। अच्छा। देखे नाचा कूदा ला ता। हाँ, हाँ। त दाऊ जी हा, हाँ। अब कथे कलाकार मन हा, हमन हा, वही मिले, 10 रुपया बांटा मिले, 15 रुपया बांटा मिले, जी। नाचा में। हाँ। आय? तब कलाकार मन कथे, ऊ बे कलाकार मन गरीबी रहिस बिचारा मन हा। हाँ। तब वो बाबूजी हा अपन एला गाड़ी लीस ओ हा, हाफ गाड़ी। वो मिनी बस रहिस छोटे से। हाँ, हाँ। तब ओमे हमन ला बैठार के गांव-गांव में, गांव-गांव में नाचा कराए। अच्छा। लेगे, हाँ। दाऊ जी ल बुलाए त, हाँ। फेर भीड़ लगे रहा नाचा के लेगइया। अच्छा। ऐसे नाचा फेमस होइस बाबूजी। हाँ। तब बाबूजी का खोल दिस? हाँ। टिकट शो। हाँ, हाँ। टिकट शो, जनरेटर ले डारिस, हाँ। माइक लिस बाबूजी हा। हाँ। त माइक में अउ खुश हो जान, हाँ। खुश हो गेन, हाँ। हमर आवाज ह जात हे कहिके। हाँ। अब्बड़ खुश हो जान। हाँ। ओकर बाद में खरहोरा गेन। हाँ। टिकट शो में पौड़का, हाँ। राजिम, हाँ। यहाँ बाबूजी के टिकट शो में मेला मेला में गा। हाँ, हाँ। चले। हाँ, हाँ। तब फेर ओसने ओसने में ये हबीब तनवीर, यहाँ के रहवइया हे रईपुर। हबीब तनवीर ला तो जानत हाँ, हो। हाँ, नाटक, बड़े नाटककार हे। हाँ, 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 हाँ। वो ह देखे ल आइस, कहाँ आइस? पौड़का में। हाँ। हमर मन के नाचा ला अउ ड्रामा ला देखेस। हाँ। हैं? हाँ। वो समय चरणदास चोर, हाँ। वो समय में रहाय, हाँ। का कथे, मोर नाव दमांद, हाँ। गांव के नाव ससुरार, हाँ। वो समय में रहाय, हाँ। देवार, नाचा पार्टी, वो समय में रहाय छेरछेरा। हाँ। ठबक नाचे डुआ, ठबक नाचे डुआ, ठबक नाचे डुआ, ठबक नाचे डुआ या, धनी री पुनी, ठबक नाचे डुआ या, धनी री पुनी, ठबक नाचे डुआ। अंडा के घर बनाए पथरा के गुड़ी, छे छे मुटियारी नाचे माझा में मुड़िया, धनी री पुनी, ठबक नाचे डुआ। ई छेरछेरा। हाँ, हाँ। एमे दीवाना रहे गांव वाले मन ह। अच्छा। एकदम। हाँ। ओ समय, हाँ। छुआछूत ला अब्बड़ माने। जी। गांव गांव मन ह। हाँ, हाँ। ओ हा तो दे फलानिन जात ला नचात हे, त ढेकानिन जात ला नचात हे। त दाऊ हा, ओ मन गांव वाले मन का जानही? हाँ। मगर दाऊ हा, हाँ। हाँ। त वो गाना बनाइस दाऊ हा। हाँ। छुआ ला काबर डरे भाई गा, छुआ ला काबर डरे। खातू में उपजे धान कोदइया, अउ मैला म आलू फरे। मलमूत्र सब भरे पेट में, अउ बाहिर बर साबुन धरे। तब फेर छुआ ला काबर डरे। दाऊ दुलार सिंह मदरा जी हा अपन नाचा पार्टी के माध्यम ले समाज ला ये गीत के माध्यम ले जागरूक करे के, शिक्षित करे के काम घलो करे हे। अपन, हाँ। गांव माव ला सब बेच दिस कलाकार के लिए वो हा। अच्छा। अतना कर दिस दाऊ जी कलाकार मन के लिए, निछावर कर दिस कलाकार ला दाऊ जी हा। हाँ, हाँ। अब वही दाऊ जी हमन ला आगे बढ़ाइस। ओ समय में महासिंह नी रिहिसे, हाँ। ओ जमाना में देशमुख नी रिहिसे, हाँ। ना चंदेनी गोंदा नी रिहिसे। दाऊ जी जब पार्टी खोलिस त नाचा पार्टी, वही दाऊ जी के ला देख के ए मन हा चले गेन, हमन हा यही इहिचे रायपुर में आयन, हमन हा हबीब तनवीर लाइस। हाँ, हाँ। चलो, चलो। पांडुका ले, हाँ। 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 लाइस त ये यहाँ तिवारी, वहाँ रखिस वो टिकट शो। बहुत पैसा रायपुर में। हाँ, हाँ। अइसन तो सिनेमा में बहुत देखथे, अइसन नाचा ल देखही ते रायपुर ह एकदम दीवाना हो जाही, अइसे कहिके। मापारा, वहाँ के स्कूल में 5 दिन ले मैं हा सिनेमा ल बंद करवा दे हंव। अच्छा, आप मन के कार्यक्रम देखे बर सिनेमा हॉल बंद हो गे? बंद हो गे। अच्छा। सारी पब्लिक नाचा देखे ला। अच्छा। वो सिनेमा वाले कहा, धन हे कहा हाँ, हाँ। कि अइसन हमन नाचा नहीं देखे रहे। ओ जमाना में तुमसे मिली नजर कि मेरे होश उड़ गए, ये सब फिल्म के गाना ल गाना, हाँ, हाँ। तो पब्लिक मन हा पागल बने रहा, लट्टू। जी, जी। रायपुर के। हाँ, हाँ, हाँ। 5 दिन ले बंद करा दी। वो माफी मांगे लागे, भैया, अब तोर पार्टी ल दाऊ जी, मदराजी दाऊ, हाँ। बंद कर भैया, हाँ। अइसे कहिके। अच्छा। फिर लालच आगे कोन ला? हाँ। हबीब तनवीर। अउ रोवइया ल जब हंसावत हे, हाँ। ये कलाकार मन हा, हाँ, हाँ। तब मैं अपन दिल्ली ले जाहूँ। अच्छा। त दाऊ जी ला कथे, दाऊ जी, सब कलाकार मन ला। हाँ, हाँ। अरे कथे, तुमन यहाँ का पैसा कमाहू? हाँ, हाँ। ये नाचा में हाँ, हाँ। कतना मिलथे तुमन ला? हाँ। अरे हमला 20 रुपया बांटा मिलथे, हाँ। हमला 30 रुपया बांटा मिलथे। हाँ। बांटे बाबूजी हा। हाँ, हाँ। त का तुम्हर लोग लइका ल तुमन कैसे शादी करहू, बर बिहाव करहू? हाँ। आय? हाँ। अब घर ला तुम्हर कैसे चलाहू? हाँ। चलो दिल्ली। हाँ, हाँ। कोन भड़का दिस? हबीब तनवीर। अब हबीब तनवीर हा, हाँ। हमन ला सब कलाकार मन ला धर के कहाँ ले गे, दाऊ धरा दिस पैसा। हाँ, हाँ। कतका दिस ना कतका हम नहीं जानन। हाँ, हाँ। दाऊ जी कथे, जाओ, हाँ। तुमन हा यहाँ जात हो दिल्ली, हाँ। दिल्ली लेगत हे तुमन ला। हाँ। अब दिल्ली के बात सुनन ते अउ फुग्गा कस फूल गे। हाँ? हाँ। वहाँ चले गेन दिल्ली। हाँ। वो समय में हाँ। इंदिरा गांधी जियत रहिसे। हाँ, हाँ। सबसे पहली ओकरे दरवाजा में प्रोग्राम। हाँ। चोर चरण दास, मोर नाव दमांद, हाँ। अउ गांव के नाव ससुरार। हाँ। आय? हाँ। अच्छा, का कथे, तोर कुम्हड़ा चोर, ये सब देवार मन के नाचा कूदा। हाँ, हाँ। आय? अरे खुश हो गे। हाँ, हाँ। दिल्ली में घलो पागल हो गे आधा। हाँ, हाँ, अच्छा। नाचा कूदा ल देख के, हाँ, हाँ। हमर ड्रामा मन ला देख के। हाँ, त के दिन ले रहे दिल्ली में? हाँ। वहाँ रहेन हमन हा हबीब तनवीर के साथ में। हाँ। कम से कम, हाँ। 6 महीना तक ले रहेन। दिल्ली में? दिल्ली में। अच्छा। अउ चले, थिएटर थिएटर में चले। थिएटर में चले? हाँ। हाँ, हाँ। वहाँ कार्यक्रम भीड़ लगे रहाय, हाँ। अब्बड़ टिकट शो रहाय। अच्छा। अउ ई टिकट चलाए हबीब तनवीर हा। ओकर बाद में आगे तोर कहाँ उज्जैन गेन, उज्जैन ले गिस वहाँ के साहब हा। हाँ, हाँ। अरे बाप रे, बोले, ये अइसन ला देखे कभू नहीं हन दादा, अइसन नाचा ला। हाँ। फिल्मी पिक्चर में देखथन, अइसन ला नहीं देखन, अइसन ड्रामा, अइसन ला, हाँ। नहीं देखे ना। अरे बाप रे, आँखी में देखत हन। हाँ, हाँ। अउ ऐसे कलाकार तो भाई, माने हुए कलाकार है। हाँ, हाँ। ऐसे करके वहाँ ले कहाँ चले गेन हमन हा? हाँ। आगरा आएन। अच्छा। वहाँ से फेर कहाँ गेन? हाँ। तोर विदेश गेन। विदेश में कहाँ गयो दीदी? विदेश में तोर का कथे, यहाँ गे रहेन थिएटर। अब का जानो, अनपढ़ तो। ओकर बाद में, हाँ। हमन ला कहाँ ले गिस त ए हा, हबीब तनवीर जी हा? हाँ, हबीब, राजस्थान। अच्छा। राजस्थान के मन के तो जानथा, नचई ला। हाँ, हाँ। वो कुर्र की बजा, हाँ, अउ, हाँ। अउ चिकारा, हाँ। चिकारा, हाँ। अउ मुड़ी में वो का कथे? घड़ा बोहे हे। घड़ा बो के नाचे। हाँ, हाँ। हमरो नाचा ला देखिस तहने। हाँ। तोर मन कैसे लागे राजा महल के भीतरी में, तोर मन कैसे लागे, तोर मन कैसे लागे राजा महल के भीतरी में, तोर मन कैसे लागे। सब कलाकार मन, आधा कलाकार मन उहाँ रहि गे। हाँ, हाँ। आधा कलाकार मन हा, आदो जी, मैं, आदो जी, अउ ठाकुर राम, बिलवा, अउ सब झन मन, चार पांच कलाकार आगे, लड़की मन भी आगे। हाँ, हाँ। आगे ताने फेर ओकर बाद में हाँ, हाँ। अपन दुरुग में अपन चुपचाप रहन। जी, जी। घर में कलाकार। तो वो समय दाऊ जी मन के पार्टी नहीं रहिस हे, ना देशमुख के रहिस हे, हाँ। ना महासिंह के नहीं रहिस हे। हाँ। अउ ओकर बाद फेर भेलई में हाँ, हाँ। ये हा दनेश्वर शर्मा, हाँ। बिमल पाठक, हाँ, हाँ। ए मन हा रहिस हे, साहब रहिस हे। हाँ, हाँ। भेलई में गा। हाँ, हाँ, हाँ। त वो समय में फेर मोला दाऊ जी हा हाँ, हाँ। गाना सिखाइस। हाँ, हाँ। मुरली चंद्राकर हा। हाँ, हाँ। ये दे जिनगी के नइये ठिकाना लहर गंगा, ले ले तें जोड़ी लहर गंगा, ले ले तें ना। पुन्नी के मेला में जातेन दुकेला अउ कर लेतेन गंगा स्नान। ले लेतेन केला चढ़ा देतेन भेला, मना लेतेन भोला भगवान। काया माया के नइये ठिकाना, काया माया के नइये ठिकाना, मेला ठेला देखा तेन जोड़ी, मेला ठेला देखा तेन ना। एकदम पागल हो गे भेलई के मन। अच्छा। देखी, देखी देवर बाबू तोर भैया के चाल, देखी, देखी देवर बाबू तोर भैया के चाल। लिखिरी लिखिरी बात में मोला, लिखिरी लिखिरी बात में मोला करथे बारा हाल, देखी, देखी देवर बाबू तोर भैया के चाल। अच्छा जयंती जी, ये तो आप मन के संगीत यात्रा के बारे में सुनेन। अब आप मन हा अपन देवर बाबू अउ आपके श्रीमान जी के बारे में घलो हमर श्रोता मन ला बताहू कि आपके जो पति श्री गणेश यादव जी से मुलाकात कइसे होइस अउ कइसे ये गीत के रचना होइस जो देवर बाबू अभी आप मन सुनाए हो तेकर। का बताबे, मोर नाचा में एक दिन बाबूजी वो रवेली बघेरा में प्रोग्राम होइस। हाँ, हाँ। हाँसी घलो ला जा। लइका मन करा गोठियात अच्छा नहीं। अच्छा। ते बघेरा में नाचा होइस। हाँ। त मोर ससुर हा हाँ, हाँ। बहुत अच्छा कलाकार रहे। हाँ, हाँ। वो हा बांस गीत गाए मोर ससुर। अच्छा, बांस गीत। हाँ। अच्छा। उहें लाइस। हाँ। बाबूजी के घर में दुकान रहे, होटल। अच्छा। होटल रहे, साइकिल दुकान रहे। हाँ, हाँ। बाबूजी ऊंचे वो का कथे, गाड़ी ल खड़ा करा दिस। अब मोला कथे, "चल ना नोनी, हाँ, चाय पीबे।" हाँ, हाँ। "नहीं, मैं नहीं जाऊँ, मैं बिलई हूँ, मैं उतरू हूँ।" हाँ, हाँ। तहन मोल देखी, तहन हाँसी। अच्छा। "मैं नहीं जाऊँ, मोर सकल रूप बिलई हे दादा, हाँ, हाँ। तुही मन चाय उवा पी लो।" हाँ, हाँ। ऐसे कहि के, हाँ, हाँ। कहे, ओसने में दतुन करत करत हाँ। आदो जी ऐसा है, ऐसे ऐसे लड़की मन ला नाम है लड़की मन के, हाँ। वो लड़की के, "ते काबर नहीं लात होटल में?" हाँ। "अरे भैया, वो उतरे नहीं।" हाँ, हाँ। वो मेकअप करथे गाड़ीच में, अउ उहाँ ले उतर के उहाँ नाचा म जाथे, स्टेज में जाथे। हाँ। वो दुनिया के एमे नहीं रहा है वो हा, नार फांस। आइस आदो जी हा। "हट रे, चाय पिए ल चल। तोल बुलात हे दाऊ जी हा।" ये कैसे आदमी हे? अउ वो समय वहू ल टुरहा रहिस हे। अब महू ओसने लइका सरी के दे नोनी। हाँ, हाँ। जैसे। के साल के रहे हो? अउ वो समय में मैं हा हाँ। हो गे रहे हूँ। हाँ। का कथे, 16 साल के हो रहे हूँ। अच्छा। अउ अबगड़ सुंदर ए दिखे हूँ। हाँ। अब जानथव तो जवानी के सकल मन ला। हाँ, हाँ। आज देवी कथे, "चल ना नोनी।" हाँ। बुलात हे। हाँ। ओ समय मोर ससुर हा हाँ, हाँ। नेता रहिस हे। अच्छा। हमर ससुर हा नेता रहिस हे। हाँ, हाँ। त नेता ह बुलात हे, बहुत अच्छा नेता भी हे अउ कलाकार भी हे। बांस गीत बजाए। बांस गीत गाथे। हाँ, हाँ। अउ बुलात हे तोला, हाँ। ऐसे घर में चल, ऐसे कि त गेंव, हाँ, हाँ। गेंव त बैठे रहे हूँ। हाँ। घर में ये लग रहिस हे। का? दर्पण गा। हाँ, हाँ। ओकर घर में दाम। हाँ, हाँ। त दर्पण में त ओ समय वो गाना चलत रहिस हे होटल में, "ओ तुमसे वो हसीना कभी मोहब्बत ना मैंने करनी थी, मगर मेरे दिल ने मुझे धोखा दे दिया।" हाँ, एक गाना सुना। कामे चलत रहिस दीदी, रेडियो में? और रेडियो में सुनत रहे हूँ। अच्छा। वो ये में नहीं सुन, रेडियो चले ते में। हाँ, हाँ। त ये गाना हला सुनो तो मैं हा, आहा हा, कतना ओतकी टेम केदार हा पढ़े ल जात। अउ महू वो गाना सुने त मोला तो भाई कलाकारी मोला बड़ा रुचि रहा है गाना के। हाँ। त ओतकी टेम महू गात रहा, ओ तुमसे ओ हसीना कभी मोहब्बत ना मैंने करनी थी, मगर मेरे दिल ने मुझे धोखा दे दिया। हाँ, अपनो गाय ल भिड़ गे मोर साथ। हाँ, हाँ। तहाने आदू जी कथे, "हैं? पढ़े ल नहीं जात रे?" हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। एकर साथ काय बर गात हस ते हा? हाँ, हाँ। काबर गात हस? ए टुरी, ते बड़ा गाना मन ला, वो लइका ल पढ़े ल नहीं जान देत हस मोर भाई ल। हाँ। आज मैं तेरे को, मैं जाऊंगा ढोलक बजाने। अच्छा। फेमस, पूरा छत्तीसगढ़ में ओकर फेमस रहा। गणेश यादव जी हा। हाँ। हाँ, हाँ। मैं कथों, ऐसे? आज बघेरा म तोर प्रोग्राम हे ना, मैं ढोलक बजाऊंगा कथे। हाँ। ये भगवान, हाँ। ये काबर मोर करा सेखी मारत हे? हाँ, हाँ। आय? हाँ। ढोलक बजाबे त मंच में बजाबे कि मोरो ऊपर बजाबे? हव, हव। आय? हाँ। मोला झन चिढ़चाबा। हाँ। ते हा। हाँ। ऐसे के आज ना तोर प्रोग्राम हे ना, हाँ। मैं जाहूँ, मैं। हाँ, हाँ। 10 दिन के प्रोग्राम रहा, हाँ। थक गे रहा, हाँ। नींद के मारे ऊपर वहाँ पेरा के पर परोट एमे सो रहा। हाँ। उतरे, का बात हे, मैं ढोलक बजाहूँ। ते बजाबे ढोलक, ठीक हे, ते बजाबे ढोलक, अउ मैं नाचहूँ। त मोला वो का कहे, मोर ढोलक में नोनी ताल से बाहर गे त तेहा मोर हो जाबे। हाँ। अउ तोर नाचा से मोर हाथ थक जाही घुंघरू हा। हाँ, हाँ। त मैं तोर से माफी मांग लूहूँ। हाँ, हाँ। ऐसे? हाँ, हाँ। त दोनों झन के हमर तालमेल हो गे। अच्छा। रात भर हाँ। कोई वहू गाय गाना आदू जी हा। हाँ, हाँ। ये गाना मन ला हाँ। तुम, अउ ऐसे दिमाग भगवान माता हाँ। श्री सरस्वती में रहा। हाँ। वो गाना हा मोला ओतकी टाइम हाँ, हाँ। मिलिस। हाँ। ओ तुमसे ओ हसीना कभी मोहब्बत, अरे वहू गाय महू गाँव। हाँ, हाँ। पब्लिक, वो पैसा ह भर गे रहा दाऊ हाँ, हाँ। के पेटी में। अच्छा। एहू डहर, एहू डहर। हाँ। बाबूजी ह कथे, सुबेरे ल हो गे। हाँ, हाँ। तन हंस के मोला कथे, क्या लड़की तू, हाँ, हाँ। क्या गजब की आवाज है। हाँ। एक कनी वो गाना ला सुने, हाँ, हाँ। अउ ते हाँ। तुमसे मिली नजर कि मेरे होश उड़, अउ मैं हाँ। पढ़े लिखे नइ हंव, जी, जी। मगर बिल्कुल एक्टिंग ला धर लेव। हाँ, हाँ। अब के आही, तब के आही, उठ उठ आरो लेथों। अब के आही, तब के आही, उठ उठ आरो लेथों। तोर पिरीत के पी मतौना, मात मात रहि जाथों। तोर पिरीत के पी मतौना, मात मात रहि जाथों। मोर भाग बता गे अधियारे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, जिया जी कहूँ। मोर भाग बता गे अधियारे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, जिया जी कहूँ। जिया जी कहाँ पर बुधियारे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, जिया जी कहूँ। श्रीमती जयंती यादव जी, आप मन ह हमर स्टूडियो में आए हव, सुग्घर गोठ बात करे हव, हमन ला समय दे हव, तेकर खातिर आप ला बहुत बहुत धन्यवाद।